के दिन एकरा से कबाटे खरा न रही आज सबके हुनाचे खुशी के दिन एकरा से कबाटे केहू न खरा रही सबके हुनाचे 7 फरवरी दिन हवे शुक्रवार हो जन्मदिन मुबारक आयुष जन्मदिन मुबारक आयुष हैप्पी बर्थडे टू यू जन्मदिन मुबारक आयुष हैप्पी बर्थडे टू यू जन्मदिन मुबारक बाबू जीवन में हरदम तोहर रहो खुशहाली केहे के कटाई सोहबे मिल के पीटी ताली जीवन में हरदम तोहर रहो खुशहाली केहे के कटाई सोहबे मिल के पीटी ताली देहतनी बधाई हम तो देहतनी बधाई हम तो रही हो मुस्कुरात हो जन्मदिन मुबारक आयुष जन्मदिन मुबारक आयुष हैप्पी बर्थडे टू यू जन्मदिन मुबारक आयुष हैप्पी बर्थडे टू यू जन्मदिन मुबारक बाबू कौनो न कष्ट आवे तो पे सितम हो इहे दुआ करी माता रानी से हम हो कौनो न कष्ट आवे न सितम हो इहे दुआ करी माता रानी से हम हो जुग जुग जियो बाबू जुग जुग जियो बाबू लाखों बरिस हो।